चल बेटा, ओदे घूम के आबो, चल। चल। देख तो बेटा, पानी। पानी। मोर तो एनर्जी डाउन हो गे, बस एक जगह बैठ जाते तो ऐसे लगत हे। धूप भी हे, जल्दी आगे रहेन आज हमन, सुबह से निकले हन, काबर के हमन ला मेला भी जाना हे, बांध भी देखना रहिस हे। पूरा अंधियार दिखत हे। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अभी तक आप मन देखे रहा कि हमन ह खुड़िया बांध आए रहन घूमे ला, अउ अचानक से ही प्लान बनिस हे आए के। अम्मा सुबह सुबह बोलिस चला कहिके, त फेर आ गे हन। अब धीरे धीरे उतरे भी लगही, अब चले ना। चिंटू ला इहाँ अपन दोस्त मिल गे हे। अब मैं ह उतर गेंव गाड़ी ले, खुड़िया के बाजार देखात हँव मैं आप मन ला। छोटे रहेंव तब के आए रहेंव। ए मेर मंदिर अउ ए साइड बाजार। त आज इतवार हे अउ इतवार के दिन, रविवार, इतवार अउ संडे, आज के दिन इहाँ बाजार लगथे खुड़िया म। अउ एती बर बेचात हे करधन अउ ऐंठी, कंगन, पायल, सांटी, दुनियादारी का का कहिथे तेन। अभी जादा नइ लगे हे, धीरे धीरे अभी अउ लगत जात हे बाजार ह। का ले हस? मीठा सलोनी देखा एक ठो। त मैं खा के देखत हँव सलोनी ला अउ बाजार के मजा लेत हँव। त इहाँ मैं बचपन म आए रहे हँव अउ मोला ठीक से याद नइ आत हे, दूसरा बार ए कि तीसरा बार ए, लेकिन बचपन म आए रहे हँव ना, तेन बस याद हे, काबर के ओ दिन ला मैं भुला नइ सकँव। बहुत काली अंधेरी रात रहिस हे ओहा, त बहुत याद जुड़े हुए हे, इहाँ आए रहे, तेला मैं भुला नइ सकँव। बाजार धीरे धीरे अउ बढ़त जात हे। हमन अभी दोपहर के समय म आए हन, शाम तक के बहुत अच्छा बाजार भरा जाही। मीठा सलोनी खाए म बहुत मजा आइस हे। मैं ह मेला ठेला या बाजार हाट जाथँव त मीठा सलोनी ही खाथँव मैं ह, मजा आथे खाए म। सही में बहुत मजा आथे। अउ काला काला मीठा सलोनी बहुत पसंद हे, मोला कमेंट करके बताहा ना। ये देखत हच अपन अपन ले झपटा। 20 रुपया क्या देते? बड़ कम देते भाई। तब बिचारी हे। त इहाँ उसने मिल के चली। मीठा सलोनी खतम हो गे रानू। लेवा न, खावा ना। मीठा सलोनी चिपुर लगे, खाबो भी रखो। दाई ह अपन दिमाग से बना हे। लॉक कर दे गाड़ी ला। त अभी हमन आ गेन अखड़ार के मेला, अउ चला आप मन ला भी दिखात हूँ। त अब चिंटू के फरमाइश चालू हो गे, सुन लेवा आप मन। बॉल कहाँ थे? पर्स ह गाड़ी में छूटे हे, पैसा वही में हवय। बाबू, पैसा ला गाड़ी में रख लेबे, पर्स छूट के गाड़ी में धरे होगे ते पैसा। गाड़ी में पैसा हे। हाँ, पर्स में रखा हे, भुला के पूरा सुन देबे तो फिर हाँ, दे देबे। माँ बाप मन बेटी दमांद ला कतको दय, उंखर बर कमेच पड़थे, है ना। अब मेला आए बर हमला 500-500 दिए रहिस हे बाबू ह, अउ आए के बाद मैं गाड़ी में भुला गे हँव पैसा ला, त फेर से दोबारा मांग लिए हँव इंखर मन तीर पैसा देहूँ कहिके, त अम्मा हंसवात हे देबे कहिके, लेकिन वइसने बस बोलथे मांगे नहीं, मोर तो मजा हो गे हे, पैसा ला इमन दोबारा नहीं मांग। चिंटू बर बांसुरी लिए हे ना, एहा चाप चाप के खा डरही, तइसे लगत हे। चिंटू बर लिए हन बांसुरी, तेला ओहा चाप चाप के एही में टोर डरिस। ढेलवा हे तेती बर हमन आ गे हन गोलू मन ला खोजे ला, उमन ह अलग से कहीं चल दिए हे। घर डहर फोन लगा के कहेन खाना बना के रखे ला, त हमन मेला म कुछ भी नहीं खान। देख डरिस गोलू ह। तो भाई, आवाज सुन रहे हैं, आवाज थोड़ा सा पास आने का कोशिश करें। त मेला तो बहुत बार आप मन ल दिखा चुके हव, ज्यादा नहीं दिखाव, आप मन बोर हो जाहा। त बस अभी फोटो खिंचवा लेथन कहिके आए हन चिंटू के, त चिंटू रोवत हे, त अभी नहीं खिंचवान फोटो, हमन चल देबो वापस। ये दे वाले। अम्मा जूती लेथे, ओखर एक ठो जूती हे ना, तेला मुसवा ह कुतर दिए हे। का देखत? त ए मेर माला देखत हन, त ए माला के क्वालिटी ठीक नहीं हे, दिखे म तो अच्छा हे, लेकिन छुए म ओतका अच्छा नहीं। अभी आगे हंव मैं अपन ससुराल, अभी इहें रुके हन, अउ अभी मैं आराम करत हंव। ओकर बाद फिर आप मन ला घुमाहूँ, अपन ससुराल के घर ला देखाहूँ, हैं। त अभी आराम कर लिए हंव थोड़ा से, अउ अभी मैं टाइम नहीं देखे हंव का टाइम होथे तेला। तो हम सुबह के निकले हन, अउ सब डहन अब घूम डरेन, अउ अभी आए हन अपन घर, अउ नाश्ता बस करे हन, खाना नहीं खाए हन, त अभी खाना बनाए के तैयारी करत हन, खा लेबो, ओकर बाद फिर मिलबो। तब तक आप मन खा लेबो त मिलबो नहीं, तब तक आप मन देख लेवा हमर घर के खरगोश ला। त ए हरे हमर घर के खरगोश, अउ अभी मन ह पिलवा ए, अउ ए ह सबसे छोटे वाले पिलवा ए। एमन अभी अभी शायद 2-3 दिन पहिली जन्मे हे, अउ एमन थोड़ा से बड़े हे। त अभी बर्तन भी नहीं मंजा हे, त मैं बर्तन मांज लेत हंव। अउ अभी घर म कोई नहीं हे, मोर मौसी सास हे, अउ ओखर बेटी, मतलब मोर ननंद, अउ मोर डेढ़सास ह मेला देखे ल चल दिए हे। ओहा हमर आए से कुछ देर पहिली ही, अउ मोर सास भी ह अपन मइके गे हे, काबर के मोर नानी सास के तबीयत ठीक नहीं हे। अउ मोर सास मन चार या पांच बहिनी होथे, भाई नहीं हे, ओखर वजह से मोर सास ल ही जाके रहे ल पड़थे, त चल दिए हे। अउ मोर सास के बहिनी ह ओखर देरानी होहे, ओखर वजह से ओला हमन मौसी बोलथन। ए दीदी। त बस एती आगी जला लिए हंव, एती चिंटू खेलत हे, अउ ए मेर खरगोश भी हे, अउ एती घर बने के तैयारी चलत हे। पहिली यही मेर हमर किचन रहिस हे, अउ अभी घर बनही ए मेरा, त ओखर वजह से सीढ़ी के नीचे म भी खाना पीना बनत हेवय। त आगी जला लिए हंव, अउ सीढ़ी के नीचे म सब बर्तन मन ला रख लिए हे, अउ यही मेर ला किचन बनाए हे अभी घर के बनत ले। कपड़ा बढ़िया रहिस, लेकिन गर्मी के लायक नहीं रहिस। एती खाना बनत हे, मैं पैना चढ़ा दिए हंव, अउ एती बर बनत हे हमर घर, मतलब बनही, अभी घर ह टूट गे हे, अउ ओती बर जेन घर हे तेन ह मोर कका ससुर मन के घर हे। त एमेर बैठे हंव मैं, अउ मोर ननंद भी बैठे हे मोर पास म। अउ बस अब खाना बन गे हे, त मैं पसाय नहीं सकंव ओतका बड़े डेचकी ला, त मोर मौसी सास पसावत हे। देना, आओ, आओ देना, आओ देना। त एती आहे भूंजी बेचइया, अउ जइसना हमन ला भूंजी चाही, ओइसने भूंजी हे। त मोल भाव करके देख लेथन, अगर पट जही सब ह, त सब ला ले लेबो। अब ये दे 20 रुपया के भागे, देख ला, देख के तू मांग ला, महू दे दा। ये दे। 20 रुपया के भागे। हाँ, अब एला देख ले, वो भाग ला। त 500 म देहूँ सब ला, अइसे कहिके कहत हे, त मोर बेटा मोल भाव करत हे, त एक कुढ़ा मोर मौसी निकलवा लिही। त सब बैठ के गोठियात बतात हे, अउ एती बर मैं बनात हंव खाना। अउ मोला खाना बनाए के साथ साथ कई बार नल कोती भी जाए ल पड़त हे, त घर म काम चलत हे, त घर म काम चलने वाला हे, त एमेरा रेती उती हे, त गोड़ म चिपक चिपक के आथे, ओकर वजह से मोला चप्पल पहिने ल पड़े हे। खाना बनाए के समय कोन चप्पल पहिरथे, अइसे मत बोलहा। त ए रहिस हमर घर, बाहर से कुछ अइसे दिखथे, अउ मेन रोड म हे घर ह। एती बर चिंटू गे रहिस हे दुकान। चिंटू बहुत जोर से भुखा हे, पापा ल फोन कर रहे हन के 2-3 घंटा म पहुंच जाबो कहिके, अउ 3-4 घंटा से ज्यादा हो गे, मतलब खाना नहीं बने हे। बोर के खाते बेटी। ओहू पी डरिस। या। सीख गे बेटा, खाए बर। अब इसने भात देबो तोला। हाँ, बस, बस, उसने दाल भात साग। हाँ। तो समय के साथ साथ सब कुछ सीखे ल पड़थे। तइसने मोर बेटा भूख के मारे खाए ल सीख गे। अइसे तो नखरा मारे बहुत, लेकिन अभी अपन हाथ म खात हे। मैं नहीं बात करत हूँ, तब बात मत कर। काय? क्या हुआ? कौन बोला? क्या बोले? क्या? किसको बोलते हो? मेरे को? क्या बोले आप? क्या? क्या? क्या साग? कोको, कोको बेटा। कुकरी। कलेजी। कलेजी। कोको। का साग? तै बता का साग? कतेक तोर गोठ आगे।